मत कर ना यार, सही में अब्बड़ परेशान कर लइका, चैन से खेलन भी नहीं दे। का करत हो तुमन दोनों झन? ए दे, महतारी बेटा। खेलत रहिस हे। ए बुकू। भागत कति बर गे। त सुन ना, मैं कहत रहे हूँ कि तोर बर अउ मोर बर स्वेटर तो लेवा गे। हाँ। चल ना, माँ बर भी स्वेटर ले आथन। माँ बर स्वेटर? हाँ। माँ ह त गाँव गे हे पगला, माँ बर कइसे स्वेटर ले का करबे, छोटे हो जाही त। वाह, ला लेथन ना। अच्छा। काबर छोटे होही? ला लेथन, आबो तहन दे देबो, तहन खुश हो जाही। आबो तहन दे देबो। आही तहन दे देबो, तो हाँ, मतलब वही, मतलब आही तहन दे देबो। हाँ, खुश हो जाही ना, देखही त। हाँ। त वहीं से लेबो? हाँ, चल जाथन। श्री बालाजी से। हाँ, चल। जहाँ से हमन लेहन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन फिर से आ गए हन श्री बालाजी सेल, काबर कि यहाँ गरम कपड़ा के फुल स्टॉक एक बार फिर से आ चुके हे। अउ संगवारी हो, आप मन ला यहाँ लेडीज मन के सुंदर सुंदर स्वेटर अउ उलन टॉप मिल जाही मात्र 300 रुपए में। यहाँ आप मन ला क्वालिटी अउ क्वांटिटी में कोई कमी नहीं मिले संगवारी हो, काबर कि यहाँ माल डायरेक्ट फैक्ट्री से आथे संगवारी हो। यहाँ आप मन ला जैसे चाहिए वैसे स्वेटर, आप मन ला गरम कपड़ा मिल जाही। साथे साथ संगवारी हो, आप मन ला लइका मन के भी बहुत सुंदर सुंदर स्वेटर मिल जाही, वो भी मात्र 300 रुपए में, एकदम ब्रांडेड। लड़का मन के स्वेटर भी मिलने वाला है संगवारी हो आप मन ला 300-400 में, बहुत ही प्यारा प्यारा, जैसे कि आप मन वीडियो में देख सकत हो। संगवारी हो, यहाँ आप मन ला भालू वाला उलन टॉप भी मिल जाही, देख सकत हो, जेला पहिन के मोर बाई ह मटमटावत रहिसे। अउ कलर के ऑप्शन तो मैं का बताऊं संगवारी हो, जैसे चाहिए आप मन ला वैसे मिल जाही। त संगवारी हो, अगर आप मन भी रायपुर से हो या रायपुर के आसपास के हो, त जरूर एक बार विजिट करो श्री बालाजी सेल। एकर लोकेशन है गुरु तेग बहादुर हॉल, गढ़ कलेवा के बाजू, घड़ी चौक, रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।